अरे भैंसिया के पकड़ के बांध। ई ससुरी बल्मिकिया के खेत में घुस गईल त ऊ ओकरा के पकड़ के फाटक में डाल दीही। बिसना हाँफते हुए आपन बेटा निकुआ के बोलत रहे, अरे निकुआ के पापा काहे चिल्लाताड़? कहते हुए लहसुनिया घर के पीछे वाला खेत से साग तुड़ के आंचल में लेले घर में आइल। बिसना के पसीना से लथपथ देख साग के बांस के सूप पलटते हुए अचरा से बिसना के हवा करे लागल और साथ ही साथ बेटी ललिया के आवाज लगाते हुए कहलस कि अरे ललिया, बाबू खातिर पानी ले आओ। कुछ देर में ललिया लोटा में आधा लोटा पानी लेकर आइल त लहसुनिया बड़बड़ाते हुए कहे लागल, 9 साल के हो गई लेकिन अभी तक कोई सहूर ना सीखलस। पानी लावे के कहनी त आधा लोटा, दिन भर जमुनिया के साथे खाली कितकित खेलेले। बिसना के नाम तो ओकर बाबूजी विष्णु रखले रहन, पर ओकर रंग रूप के देख ओकरा के कोई विष्णु ना कहे और ऊ भूल चुका रहे कि ओकर नाम विष्णु महतो ह। निकुआ भैंस के नकेल के पकड़ते हुए तबे दरवाजा पर आयल और कहे लागल कि आज त बल्मिकिया के खेत के पास से एकरा के घींच के ले आनी ह। लेकिन रोज के इहे धंधा रही तो ऊ गंजेड़ी कलुआ रोज केहू ना केहू बकरी और भैंस के रस्सी काट लेवेला और ओहमे गांजा भर के चिलम फूकेला। कई दिन से कहत रही कि प्लास्टिक के रस्सी ले आओ, मगर हमार बात के सुनेला। 8वीं पास करके मनोज चाचा के लइका कलकत्ता में 5,000 रुपया कमाला और हम तो 9वीं पास हो गईनी। हम कहनी कलकत्ता जाए के त हमरा के लइका कह के बाहर जाए से रोक देलन जा। दिन भर खाली भैंस के चारा पानी कर और खाली पढ़ाई के बात कहेलन जा। ना पढ़ाई खातिर कापी किताब बा ना कलम बा। टोला के सब लइका ट्यूशन पढ़े जाला सन, मगर हमरा खातिर त पैसे नइखे। बिसना खटिया पर पसरते हुए कुर्ता के पाकिट से 20 रुपया निकाल के निकुआ के देलस और कहलस कि ज्यादा लबड़ लबड़ मत बोल, ई ले 20 रुपया और आपन कापी ले आओ। शंकर पंडित जी कहले रहन कि उनकर बेटा तोरा के पढ़ावे में मदद करी। सवेरे दूध लेवे आवेलन त तू टांग फैला के सुत रहलस, अभी ज्यादा इंग्लिश पढ़ताड़े। निकुआ के त सिटिए पिट्टी गुम हो गईल। ऊ त सोचत रहे कि बाबूजी कुर्ता पहिन के पंचायत के घरे गईल हुइयन। साग भात खा के दूध पी के निकुआ सुत गईल और अगला सवेरे 4 बजे ही निकुआ के कल के बोली के चलते 4 बजे उठा देवल गईल और लालटेन जला के बैठ के पढ़े के कहल गईल। ऊ लालटेन जला के पढ़े बैठल त बिसना भैंस के गोबर साफ करे बथान में गईल। बाप के बथान में जाए से निकुआ के आँख खुलल। ऊ बिसना के हटते ही जम्हाई पर जमाई लेवे लागल। माई के ऊ कुछ कहल चहलस त लहसुनिया बोल उठल कि सर दर्द और पेट दर्द के दवाई बिछौना के नीचे रखल बा। बाबू बतैले रहन, ई भी कहले रहन कि सूती त आवाज लगा दिहे। ई सुनते ही निकुआ के आँख चौड़ा हो गईल। ऊ पिछले महीना के 500 दंड बैठक याद करे लागल। वो दंड बैठक के बाद ऊ सप्ताह भर लंगड़ते चलत रहे। ऊ कहलस कि माई कटोरी में हमरा के भी चाय दे दे। लहसुनिया एक कटोरी में चाय छान के निकुआ के दे देलस और कहलस कि 7 बजे तक बैठ के पढ़, ना तो बाबू के मार से कोई तोरा के ना बचाई। गोबर हटा के भैंस के चारा पानी करला के बाद बिसना के दूध निकाले लागल। कुल 3 गो भैंस रहे और 2 गो पाड़ी, जेकरा के अगला साल तक बच्चा देवे के कुछ उम्मीद रहे। एक समय के दूध 25 लीटर के करीब हो जात रहे, जेमे से 2 किलो पंडित जी के और 1 किलो वकील साहब के घरे जात रहे। बाकी दूध से 5 लीटर निकाल के दूध के सेंटर पर बिसना ओकरा के बेच दिल करत रहे। वाल्मीकि दूसरा टोला के रहे और उहे पहिले पाड़ी पाल रखले रहे, मगर ऊ ओकरा लाख सेवा टहल के बाद भी पाड़ी बच्चा ना देला तो ऊ 5 गो बकरी के बदला पाड़ी बिसना के दे देलस। बिसना के किस्मत अच्छा रहे कि पाड़ी अगला साल ही बच्चा दे देलस, तो बल्मिकिया के ई बात ना पचल और ऊ पंचायत में पाड़ी के वापस करे खातिर पंच से शिकायत लगा देलस। इ त गनीमत रहे कि बकरी और बकरा
के बदला बदली सरोज नाई के मेहरारू के साथ भई रहे और ई खबर वो पूरा गांव में फैला दिले रहे। पंच सबके बयान के अनुसार वाल्मीकि के मुकदमा खारिज कर दिलस। वाल्मीकि के लटकल मुंह देख के लहसुनिया पंच के सामने ऐलान कर दिलस कि भैंस के अगला बच्चा हम वाल्मीकि के दे दे। 3 महीना के बाद भैंस पाड़ा के जन्म दिलस त लहसुनिया 2 महीना बाद पाड़ा के ले जाके वाल्मीकि के देवे गई। वाल्मीकि के मेहरारू पाड़ा के देख के भड़क गई और लहसुनिया के साथ ओकर हाथापाई हो गई। पाड़ा उतना ही देर में सामने के टमाटर के खेत के कूद कूद के बर्बाद कर दिलस। बड़ा बवाल भइल और अंत में वाल्मीकि चेतावनी दिलस कि भैंस तो हम लेके रह। ओकरा बाद ही बिस्ना भैंस के मैदान में घुमाना बंद कर दिलस। लहसुनिया भी भैंस के नजर से बचे खातिर बथान पर काली हांडी झाड़ू नींबू टांग दिलस। निकुआ चाय पी के अनमना ढंग से हिंदी के किताब पढ़त रहे। तभी शंकर पंडित के लइका विशाल आई तो बिस्ना ओकरा के निकुआ के थोड़ा देर पढ़ावे के कह दिलस। विशाल पंडित स्वयं ही बड़ा मुश्किल से 10वां पास रहन। ऐसे उ गणित के डर से झट से हिंदी के किताब ही उठैलन और जो उनका याद रहे उ सारा एक सांस में ही निकुआ के पढ़ा गईलन। अगला दिन से शंकर पंडित ही दूध ले आवे लगलन तो उ निकुआ के संस्कृत और हिंदी पढ़ा देल करत रहन। देखते ही देखते निकुआ 10वां में आ गई। यही बीच एक बार वाल्मीकि साइकिल के बांध वाला सड़क से उलट गईलन त बिस्ना ओकरा के उठा के घरे पहुंचैलस और दौड़ के डॉक्टर के बुला लायल। सर के खून के रोके के चक्कर में ओकर सारा कुर्ता लाल हो गई। वाल्मीकि और बिस्ना के घटना के बाद से मनमुटाव खत्म हो गई और एक बार तब वाल्मीकि कहलस कि भाई हमरा के माफ कर द, हम लालच में आ गई रही। ऐसे पंच के सामने तहरा झूठ तहार शिकायत लगैनी। निकुआ 10वीं पास कर गई और साथ में मिलिट्री के तैयारी भी करे लागल। ओकरा के दूर के मौसेरा भाई बतैले रहन कि सरकार सब पेंशन बंद कर देले बा, खाली सैनिक में ही अब पेंशन बाचल बा। रोज सवेरे 10 किलोमीटर दौड़े के असर भइल कि निकुआ के चयन मिलिट्री में हो गई। त लहसुनिया ललिया के हाथ पूरा गांव में पेड़ा बटवैलस। निकुआ रोज डकिया से पूछे कि कोई कागज आइल बा पर निराश हाथ लागत रहे। कल सवेरे मुखिया जी के लइका आए त कहे लागल कि अब मिलिट्री की नौकरी 4 साल की हो गई। त ई सुन बिस्ना के मुंह लटक गई। उ ई बात निकुआ के कहलस त निकुआ शाम के रेडियो समाचार लगैलस। ओहमे जब सैनिक के 4 साल के नौकरी के बारे में पुष्टि भइल त निकुआ जोर जोर से रोए लागल। मुखिया जी के लइका 8-10 लइकन के साथ शहर जात रहे ताकि विरोध प्रदर्शन में सब हिस्सा ले सके। निकुआ भी गुस्सा में जाए के तैयार भई त बिस्ना कहे लागल कि तू ही त बतावत रहस कि 4 साल में एगो लइका के पेंशन मिली त तू काहे घबराता रे। तोरा साथ जितना लइका भर्ती खातिर गई रहसन ओहमे तोरे त सिलेक्शन भइल बा, वही तरह आगे भी हुई। बाबूजी की बात सुन के निकुआ थोड़ा शांत हो गई। ललिया सब के टेंशन में देख के कहलस कि हम फिर से गांव में पेड़ा बांटब त सब हंसे लगलन। निकुआ फिर से तैयारी में लग गई कि वो अग्निवीर बनके अग्नि परीक्षा दे राष्ट्र के सेवा कर सके। दोस्तों ई कहानी एजे समाप्त होता। अगर कहानी रौरा लोग के अच्छा लगे तो लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट के माध्यम से जरूर बताएं कि ई कहानी रौरा लोग के कैसन लागल।